संगवारी मन ला राम राम, बसंत गुरु जी के। आप संगवारी चैनल म हव। आज हमन अपन पढ़इया लइका बर कुछ गोठ बात करे आए हन संगी, कि परीक्षा के दिन आत हे, कतको लइका मन बढ़िया पढ़त हे अउ कतको लइका मन बया टाइप गए हे, अउ कतको लइका मन एकर नाव लेके पढ़ाई नहीं होथे, ओकर नाव लेके पढ़ाई नहीं होथे, ऐसे हो गए, वैसे हो गए हे। अउ कतको लइका मन माथा धर के रोवत हे कि मैं का करंव, अब परीक्षा के बेरा आगे, मैं साल भर पढ़े नहीं पाए, गलती मोरेच हे, तभो ले मैं अब का करंव। तो ये बेरा म संगवारी आखिर करे का जाए? तो सबसे पहली बात ये बात ला समझा तुमन कि पढ़ाई ले ना बोझा मान के मत पढ़े करा, काहे पढ़ाई एक कला होथे। अउ हंसत हंसत पढ़बे तो जिंदगी हंसत हंसत रही, अउ रोवत रोवत पढ़बे तो फिर रोवत रोवत रहिबे, अउ बोझा मान के पढ़बे तो बोझा कस मुड़ पिराहय, तो बोझा मत भाई धर रहिबे तो सब पिराय लागथे गा। अब आदमी फिर झुके लागथे, काहे बोझा है वो ह। तो जैसे तय भाव से पढ़बे संगी, वही भाव से तोर जीवन में वो सफलता आहय, वही भाव से वो जीवन में तोर प्रतिफलित होहय, वही भाव से वो तोला मिलही। अब देखना ये है कि तोर भीतरी में भाव का है, हैं? तय खेल खेल में पढ़बे तो जिंदगी तोर भी बढ़िया हंसत खेलत गुजरही। अउ हंसथे वो पाथे संगी, रोथे वो गंवाथे। हंसथे वो पाथे संगी, रोथे वो गंवाथे। जेन ह पढ़थे वो गुणवंता बनथे, जेन ह पढ़थे वो गुणवंता बनथे, अउ अपन मन मुताबिक धन दौलत मान सम्मान सब कमाथे। अउ जेन संगी हर बोझा मान के पढ़थे वो जीवन म सब ल गंवा डारथे। वो मुकाबला तो करथे ओकर, पर वो होथे का, गुणवंता नहीं बन पाए, ओतका गुणी नहीं बन पाए, ओतका विवेक नहीं आवय, ओतका समझदारी नहीं आवय, ओतका परीक्षा पास करे के ज्ञान नहीं आवय, तो ओमा हो जाथे का कि ओकर जीवन है ना गंवाए लागथे। अउ गंवा गे गा, तो फिर अब ओकर पास छूछा हो गे, खाली हो गे, रीता हो गे, तो का बाच गे रोए के अलावा? तो जिंदगी रोवत गुजर जाथे। बइला भैंसा सही कमाथे अउ बइला भैंसा सही खाथे, अउ बइला भैंसा सही जीवन ला जियत रथे। आदमी होके आदमी नहीं बने पाए संगी तय। काहे आदमी होते तो बुद्धि कमाते गा, अब बुद्धि कमाहय तो फिर वो बइला भैंसा नहीं बन सके, फिर बुद्धि से कमाथे तो ज्यादा कमाथे। तो दाई ददा अउ लइका मन ये बात ला गुनव, दाई ददा अउ लइका मन ये बात ला गुनव, विद्या आथे मेहनत म, सुग्घर ये रस्ता ला चुनव। विद्या आथे मेहनत म, सुग्घर ये रस्ता ला चुनव। संगी, बिन मेहनत के कुछु नहीं होवय। आखिर त लफाड़ूगिरी करथस, उहू म कतका मेहनत हे। चार के गारी सुन, चार के भाखा सुन, चार के एला देख, ओला देख, एती गिंजर, ओती गिंजर, एती लठर लइया करे, ओती लुठर लइया करे, ओती लुठर लइया करे, दिन ला कइसनो करके पहाय, उहू हर कम भारी बात हे का? लेकिन संगवारी, पढ़ाई एक कला होथे, एका ते समझ गए यदि बात ला, त जिंदगी म गुण तो आबे चाहबे करही, अउ गुण के साथ म फिर वो सब कुछ मिलही, धन, दौलत, मान, शोहरत, इज्जत, बड़ाई सब मिले लागथे ओकर संग म। अउ लाइफ टाइम मिलथे, ऐसे नहीं है कि ओकर हर महीने रिचार्ज करावे पड़े, लाइफ टाइम मिलथे। तो ये कला ला सीखबे कैसे? ये कला ला दाई ददा मन ला चाही कि अपन लइका मन का बचपना म एकर प्रति प्रीत सिखाए, डर नहीं, भय नहीं। कैसे? अब नान का लइका हे गा, मैं एक झन संगवारी के घर जात रहें, तो मैं दुआरी म ठिठक के खड़ा हो गए। वो अपन लइका ला डेरवात रहिसे, एला पढ़, पहाड़ा ला 10 तक याद कर, नहीं करबे तो बाबा जोगी आके लेग जाहय। या अंग्रेजी ला पढ़, नहीं पढ़बे तो झोली बाबा आहय त लेग जाहय। ए गणित ला बना, नहीं पढ़बे तो कंझर ला परही, एला पढ़, नहीं पढ़बे तो आज तोला खाए ल नहीं मिले। मतलब वो लइका के मन में तो भय भर दे हे संगी। अब वो लइका तो ओकर पढ़ाई बोझा होई गे ना। अब वो लइका हर गुणवंता कम, बिगड़नता ज्यादा हो जाहय। अब एक पइत मौका पाहय, त पूरा दिल खोल के बिगड़ही, जतका ओकर बिगड़े के शौक ततका बिगड़ जाहय, त ओकर कुछुच नहीं बिगाड़ सकय। काहे ओतका बिगड़ जाहय कि कुछ ओकर बिगाड़े के काबिले नहीं बच जाहय। हाँ, अरे वो ऐसे नहाहय तो फिर निचोहय का वाला बात आ जाहय, कुछ बाचे नहीं जेकर निचोहय वो हर। तो दाई ददा तक मन सोचे कर कि लइका मन ला ना धीर लगा के, मया लगा के, ओला बाल सुलभ मन का परख के, जांच के, ओला पढ़ाई के रास्ता में लगाओ, ओला समझाओ धीरे धीरे, मुंह से मत समझाओ, अपन क्रियाकर्म से समझाओ कि कैसे ओकर पढ़ाई सरल हे, कैसे पढ़ाई तोर संगी हे, पढ़ाई में कैसे तोका प्रेम लगाना हे, पढ़ाई तोर कैसे हितवा मितवा हे, ओकर प्रति प्रेम जब लग जाए, वो धीरे धीरे लइका ह ओकर रुचि लेहे लागही, ओकर समझ के बात में पढ़े लागही, तहाँ फिर वो लइका ह ना लग गे लाइन, तो फिर एक पइत लग गे। अइसने बात गुरुजी मन के बात हे भाई, प्राइमरी पढ़ाने वाला गुरुजी मन, छोटे बच्चा मन ला पढ़वइया गुरुजी मन, उमन ना ज़्यादा मास्टर जी मत बने करे भाई, है ना, सर मैडम ज़्यादा मत बने करे, उमन उनकर संगी बने करे, संगवारी बने करे, अउ उनकरे भाषा में, अउ उनकरे समझ में, अउ उमन जेन चीज ला उमन समझे, ओमा अपन हिस्सा लेवय, अपन हिस्सेदारी करय वो पढ़ाई में, तैसे रुचिकर बना के अपन तय विषय ला पढ़ाओ। जैसे लइका ओमा रुचि लेहय, अपन ओका भाखा म समझही, अपन बोली म ओला समझही, अउ अपन वह विश्लेषण करे सीखही, अपन तर्क करे सीखही, अपन भाषा म उत्तर दे सीखही, तहाँ ओला आ जाए मया, प्रेम अउ प्रीत आगे, तहाँ फेर ओकर रुचि बढ़ गे। अउ जब लइका बड़े हो जाथे भाई, तो लइको मन ला चाही कि जब समझदारी आ गे, अब छठवीं सातवीं में आ गया, तो अपन भविष्य के बारे में सोच के अब वो पढ़ाई के प्रति मन लगाओ। ठीक है, बचपना में दाई ददा मन डेरवा डेरवा के पढ़ाई, गुरुजी मन मार मार के पढ़ा दे। अब बड़े हो गए, नौवीं कक्षा में आ गए, अब अपन भविष्य के बारे में सोच के देख कि नहीं पढ़बे तो नांगर जोतबे, मजदूरी करबे। वही नांगर जोताई, वही मजदूरी, यदि पढ़ लिखबे तो ओला आने तरीका से करबे, वही दिमाग आने तरीका से चलही, धन दौलत के कमाए के तरीका बदल जाए। तो अपन भविष्य ला सोच लेबे और सोचे के बाद रोज ओमा समय दे। गणित कठिन लगत हे, शुरू शुरू कठिन लगथे जी, ओकर बाद ना वो सरल होए लगथे। अंग्रेजी शुरू शुरू कठिन लगथे, और ओमा जब खेले लागबे, ओमा जब जूझे लागबे, जब ओकर साथ प्रीत होए लागथे, तो ओहू सरल हो जाथे। अइसने सब विषय में रोज के रोज ओकर संग संगति में, और जब वो संगी संगवारी बन गे, तहाँ वो विषय है ना सहज और सरल हो गे, है ना। तो ऐसे करके ना अपन एका चले करा। तो पढ़ाई ना एक कला होथे, डरे के काम नहीं है, जूझे के काम नहीं है, रोए के काम नहीं है, लठियाए के काम नहीं है, भागे के काम नहीं है, डरे के काम नहीं है। पढ़ाई एक कला है और ओला प्रेम से पढ़े करा, प्रीत लगा के पढ़िया, त जिंदगी सफल हो जाए। तो संगी संगवारी मन ला फेर मिलबो, तब तक राम राम।